देख चाचा, यो छोरा है, लिमिटेड कंपनी में लाग रह्या है, एक नंबर का घर सै, थारी छोरी राज करेगी। वे तो तेरी सारी बात ठीक सै बेटा, पर इब तमन्ना का रिश्ता करूँ कोन्या। क्यों काका? छोरा की बढ़िया सैलरी रही, मानू हूँ बाप का साया सर के ऊपर कोनी, पर बढ़िया घर परिवार सै, अर वो भी तमन्ना ब्याह जोगी हो रही सै। तू एक चीज और भूलण लाग रहा बेटा। के काका? घर नै जवान छोरी गैल गैल जवान छोरा भी है मेरा, शौकी। अगर जब मैंने तमन्ना ब्याह दी, तो शौकी रह जाएगा। क्यों? ना तो वो नौकरी करता, घर नै बैठ्या सै। देख काका, इब वो पढ़ण लाग रह्या है, अलबत में नौकरी लाग जागा, अर नहीं लाग गया तो मैं रह्या, गारंटी के साथ मैं करवाऊंगा शौकी का ब्याह। जब यो कहण लाग अक शौकी का भी करवा देगा, तो छोरी ब्याहण की हो रही, पहले उसका कर दो। ठीक सै भाई, जै तू इतनी गारंटी ले सै, तो चला रिश्ते की बात। वो भी छोरी ब्याहणी तो सै। बस काका, थारी तरफ तै काम डन हो गया ना, तो उनकी जिम्मेवारी मेरी। एक तमन्ना की बढ़िया सी फोटो दे दो मन्ने। फोटो की दिक्कत मतना मानने, तेरे मोबाइल पर व्हाट्सएप कर दूंगा मैं। पर हाँ, शौकी आली बात भी याद राखिए। थम बिल्कुल भी चिंता ना करो, मेरी तरफ तै डन काम सै। चाय बना ले। ले आओ। और बताओ, खेती बाड़ी? हो रहा गुजारा राज, तेरा आच्छी बेरा, जमींदारे में के मिल रहा है आजकल। या तो सही। बाकी आज मजा आया यार, मन्ने लाग्या कोनी था कि पहली मुलाकात में इतने घुल मिल जावांगे। हाँ, या तो है। हाँ, बाकी मन्ने उरे ही तार दो। के बात? गली में माँ देख लेगी, खामखा पंगा हो जाएगा। चल ठीक है, उतर तो तू बेशक आड़े जा, पर मन्ने भी कती नू कोन लागे था अक अपनी पहली मुलाकात इतनी यादगार रहेगी। हाँ, अच्छा मैं नू कहूँ थी, हल्दी का फंक्शन आपां कट्ठे करांगे। ना यार, म्हारे तो प्रोग्राम गाम में ही करेंगे, बाकी बात करके देख लूंगा जब वाटिका में कर लेंगे तो। अरे मेरा कहण का मतलब है, कट्ठा ही फंक्शन हो जाएगा वाटिका में, हल्दी का, मेहंदी का, घर ने रायता कोनी फैलेगा। अरे तो यार, मैं तो घर ने कह सकूं हूँ, फोर्स थोड़ी ना कर सकूं हूँ घर क्यां ने, मर्जी तो उन्हें की चालेगी। घर क्यां तै बात करनी तो आपका हाथ में है यार, के तो नू नाट जाओ, अक मेरी मर्जी कोन चालनी। अच्छा तो रुस्से ना, कट्ठा ही करांगे। इब खुश है, मैं कर लूंगा बात। हाँ, फिर देखियो मजा आवेगा। और ये पीले कपड़े कोनी पहरां औरां की ढाळ आपां, कुछ अलग तै ट्राई करांगे, फिर सबसे अलग दिखांगे। ठीक सै। हाँ, ट्रैक्टर आओ, ध्यान तै खोलियो। ठीक सै, मैं जाऊँ, हो रही हूँ सारा। जाण दे, फिर जाण दे। यो सारा सामान संभाल के धर दियो, और किसी ने बेरा नहीं लागना चाहिए कि ब्याह तै पहले आपां शॉपिंग करके आए हाँ। ठीक है, ध्यान रखियो। हाँ। जी तो मेरा ऐसा करण लाग रहा, थप्पड़ मार के इसके मुंह ने तोड़ दूं। हाय, ये संस्कार दे रखे मन्ने। क्यां ती मिलण गई थी उसते? के बात होगी? के किसे और गेल जा रही? तू तो बीच में बोलै मतना। 6 महीने रह रहे हैं ब्याह के, ब्याह पाछे उड़े ना जागी। अक तेरे घणा तकाजा लग रहा है। क्यों सिर पर चढ़ रहे हो छोरी के? माँ, तेरे लाडां ने तो या बिगाड़ दी, अर तन्ने या छोटी बात लागे है। गाम के चौराहे पे खड़े होकर बात करण लाग रहे थे ये। अरे अपने तो बटेऊ ब्याह से पहले गाम में आया भी ना करता, और वो घर में बड़न हो रहा है। अरे नई रीत चालगी, इन्हें नू ना बेरा गाम में रहवां हम, शहर में ना रहते। वो तो छोरे देख लिया और कोई देख ले तो मेरी क्या इज्जत रह जावे गाम में? नाड़ ठाण का ना रहो बाबू गाम में। बाबू, गलती होगी। गलती कोन्या बेटा, बात इसी है, इब मैं इसने दिखाऊंगा ब्याह क्यूकर होया करे। शौकी, कर बेटा इसके ब्याह की तैयारी, ना तो हमारा मुंह काला करवाओगी। एक हफ्ते के भीतर भीतर इसका ब्याह हो जाना चाहिए। तैयारी के करनी है बाबू, सारा सामान तो ले रखा है। मेरे तो सारे रंग चा मर गए इसके ब्याह के। इब बस डिगाओ इस नाड़ पे। तुम पागल हो रहे हो के बाबू बेटा? या कहण तो लाग रही, अक गलती होगी, आगे ना करे। और 5-6 महीने तो इसे लिकड़ जाएंगे, बेरा भी ना लागे। मेरे तो 5-6 दिन लिकाड़ने मुश्किल हो रहे हैं। रात ने नींद भी ना हो मन्ने, अक कदे या पां ठा जा। पां ठा जा? ये लक्षण रहे तो बाबू पां ठा जाएगी, डूब के मरण का राह हो जाएगा। स्याणा, किसी बात करे है, अपनी छोरी पे थोड़ा तो भरोसा कर, बालक पे गलती हो भी जाया भरोसा तोड़ तो दिया इसने। क्यां ती मिलण गई थी उस छोरे ते या? घणिया बात लेण की जरूरत ना माँ। ब्याह करणा है, इसा ए जब करणा था, इसा ए करणा है। अर यो आखिरी फैसला है, बस। मेरे कान के देखे है, समझा दे उसने। बेटा, ब्याह में काली बुरशट, चौधरण, आपने भी ना बताई इसती। शुभ काम में इसा रंग थोड़ी पहरया करें। बताण का के टाइम मिल्या जी? थमने तगाजा ही इतना मचा दिया, मेरे नू याद कोनी रही, हाथ पैर न्यारे फूल गए, के करणा है के नहीं, किमे समझ में आया? कोई बात कोनी जी, मॉडर्न जमाना है, आजकल कौन गाम में चीजां ले। मॉडर्न की तो देखी जा, 6 महीने का टाइम देखी, अर हफ्ता भीतर यो कौन सा ब्याह होया? चौधरण, इतना लांबा रिश्ता थोड़ी चाल्या करे। अर फिर ब्याह करणा था ए, वो 5-6 महीना पाछा करणा पड़े, ईब कर दिया। माँ, 33,000 रुपये कपड़े सिमवाणे गेर के आ रहा था, इब उनका करूँ तो करूँ के, समझ में कोनी आ रही। मैं बात करूँ बेटा, एक बात बताओ चौधरी साहब, 6 महीने की बात थी, 6 साल की कोन थी, अक जो घणा लंबा रिश्ता कोन चाले रे। ठीक सै माँ, इब हो जा तो के दिक्कत सै? दिक्कत क्या था कोनी, तन्नै बेरा सै कि मन्नै बेरा सै? 70 तैयारी धरी धराई रहगी मेरी। इतने रंग चाहे तो मन्नै नू सोची थी, अक छोरा का ब्याह होगा जब देश बिना की तो नाचूंगी। सारा गाम में गुआ दे राख्या था, अक मेरे छोरा का ब्याह में देखियो तो के रंग चा लगाऊंगी मैं। कोई बात कोन्या जी, यो जल्दबाजी का काम हो गया। प्रतीक का ब्याह खूब धूम धड़ाका तै करांगे, ठीक सै? छोरी छपरिया ने के जवाब दूंगी मैं, मेरे रिश्तेदार भी तो सैं। छोटनी रह रहनी पे, कोई दिक्कत आली बात कोनी। दिक्कत आली बात कोनी। जल्दबाजी हो जाए। क्यों, किसकी बाट रहेगी जी? बुलाओ तमन्ना ने। मैं ले आऊंगी। बेरा कोनी के खिचड़ी पकाई सै। ठीक सै माँ, कर भी के सकां हां। बिना बात का तमाशा करने की जरूरत कोनी, ब्याह होणा सै, हो जाएगा। तमाशा मन्नै करया, तमाशा तो इन्नै कर रख्या, बेरा नी के करे सै। राज। हाँ। भाई, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। देख, के गजब की जोड़ी लागी सै। सदा सुहागन रहो, जिंदे रहो। मेरे तो रहने दो। राज, करवा विदाई की तैयारी। और ये जी विदाई, अनकी मिलणी दो, नाई बामण के दे दो और गौशाला के दे दो, आगा काम ही रहा सै। रहण दो जी, किमे जरूरत कोनी, इसा ए लेण देण नै किमे होंदा तो छोरी नै नू थोड़ी ना ब्याहवें रे। इब जी आड़े क्यों चंगण लाग रहे हो खामखा ही? रोटी बन रही है, नाश्ता पानी कर लो एक बार पहले। हमने तो किमे ना करना जी। फिर काका नू क्यों कहता कि भाई विदाई कर दे, मेरे तो धरती निकल गई पैरां तले। अरे राज भाई, थोड़ा दिमाग तै उतर जा है। अरे ठीक सै, जो करना सै वो कर लो भाई। चलो। बाबू। इतना बड़ा गुनाह था कोनी बाबू, जितनी बड़ी मन्ने सजा मिलण लाग रही है। सहरा में आके भी मुझको ठिकाना ना मिला। तमन्ना। हाँ माँ। तेरा बाबू मन्ने खुश कोन लाग्या, के बात है? कोई दिक्कत सै, परेशानी है किमे? माँ, परेशानी तो किमे ना थी, गलती म्हारे पे ही हो रही है। थारा बेटा और मैं ब्याह तै पहले शॉपिंग करण खातर गए थे और वो मन्ने छोड़न गाँव में चले गए। भाई ने देख ली, इस बात पे बाबू नाराज हो गया। फिर या कौन सी बात हुई? आजकल तो मॉडर्न जमाना है, सबे जावे हैं, 15-15 दिन घूमण भी चले जावे हैं टूरां पे। या नाराज होण आली कौन सी बात थी? बात तो किम्मे ना थी, पर या बात बाबू समझे कोन्या, अर बाबू के सामने हम किमे बोल ना सकां। चल कोई बात कोनी, इब तू आगी ना, भड़क नहीं लेन की, हंसती हंसती रह। अच्छा, इब तू आराम कर ले, आपे मान जाएगा थोड़े ही दिन में, एक आधा का दिमाग हो जाया है। जा, कर ले आराम। बता, बेरा तो मन्ने भी था, मेरा छोरा उड़े जा रहा है। मन्ने तो बुरा कोनी मान्या। आजकल भी बेरा ना कौन सी सदी में जी रह्या। फिर पापा जी, या कहाणी नू किस तरह बणी? शोकी तो इसा लागे ही कोन था। बेरा ए ना बेटा, किसने अपनी दुश्मनी काढ़ी है। म्हारा छोरा उसके गैल जरूर गया था, पर घर ने टाइम पा लिया था, अर वो भी बड़ी रात नै होया है। इसका तो खामखा नाम आ गया। कोई बात नहीं, आप चिंता ना करो, जद तक शोकी नहीं आवे, इतना मैं प्रतीक नै आड़े छोड़ दूंगा। नू है, हाथ में लेण नै किमे तो चाहिए, छोटी मोटी मदद करवा देगा थारी। चिंता तो बेटा होवै ही है, जवान बेटा जेल में है, उस माँ बाप ने क्यूकर नींद आ जाएगी? किसे ने साची कही है, अक दो छोरे तो जामणे ही चाहिए, एक आंख का के मीचे अर के खोले। माँ, जो कहाणी बण ली, उसने तो कोई बदल कोन सकता। अर शोकी भी बारणे बांधा सा होगा, नू तो है कोनी अक जाके ल्याणा है बस। बाकी मेरी जाण का वकील है, मैं तावली बरी करवा लूँगा उसने, अर केस में तै भी नाम कटवा दूंगा। देख ले बेटा, म्हारा घर तो कति खाली हो रहा है, जीण की कोई उम्मीद ना दिखती। आप चिंता ना करो पापा जी, शोकी मेरे आखे किमे लागता कोनी। अर फेर उसने पढ़ाई पे कितना हंगाला रख्या है, जब उसका नाम नहीं कट्या ने तो सब किमे बर्बाद हो जाएगा। आप कति चिंता ना करो, मैं अपनी ओर तै अपना 100% दूंगा उसने बरी करवाण में, उसका नाम कटवाण में। देख ले बेटा, हमने तो तेरे तै ही उम्मीद है, हमने तो आगे पाछे तू ही दिखे है। किमे बात कोनी, थम घबराओ ना। अर बेटा, किमे रुपया धेले की जरूरत पड़े ना, तो बता दिए, मैं कर दूंगा जुगाड़। किसी बात करो हो, मैं जब कहण लाग रहा, मेरे आखे शोकी किमे लागता कोनी, सब क्यां ने संभाल लूंगा। अर वकील भी खासे है, मनमाना किमे लागण भी नहीं दे। किसे और तै देणे पड़ गए तो मैं बता दूंगा। व्यवहार में अर कार में के शर्म है। बेटा, तावला ही ल्या शोकी ने छुटवा के। चिंता ना करो माँ। अच्छा, रोटी पाणी खाई के नुए बैठे हो? कड़े बेटा, एक टूक भी भीतर ना जाता। कोई ना, मैं मोड़ पे तै रेस्टोरेंट में बनवा के लाऊं। ना, रहने दे, मैं बना दूंगी घर। ना ना, क्यों दुखी हो, मैं ले आऊंगा। के बात काका, अचानक क्यों बुला लिया? सब किमे राजी खुशी सै? अरे सब ठीक सै, तेरे तै बात करनी थी। इब सारी बात आड़े गाल में करूँ के? चाल घर में। फोन पर कर लेता। फोन पे इसी बात ना होया रे, घर में बैठ के होया करे। चलो कोई ना, मेरा भी चाय पीने का जी कर रहा था, थारे गैल मार लें चुस्की। बैठ। सुणे के? सुणे है? उरे आ बेटा। हाँ, शोकी ने कोई काम धंधा पकड़वा। तन्ने के बेरा कोन्या, परसों ए छुट के आया है यो। हाँ, राम राम, राम राम। लो। होक्का तो मैं पाछे पीऊंगा, जिस काम खातर तू बुलाया है, पहला वा बात कर ल्यां। हाँ बोलो, मेरे लायक के सेवा है? सेवा नै के भाई, बिजली आले में लाग रहे हो, जो बिल माफ करवाने हैं, एक के काम बताया था बाबू। इसका रिश्ता कद करवाओगा? करूंगा जुगाड़ काका। जुगाड़ की तो इसी बात सै बेटा, छोरे का खामखा नाम आ गया था मर्डर में। तेरी चाची तै भी काम बनता कोन्या, उसकी हिम्मत तो इसके मुकदमे ने तोड़ दी। देखो काका, बात इसी है, या चीज थमने बेरा है कि इसका मर्डर में झूठा नाम सै, पर लोगां ने के लाग रहा है कि मर्डर में यो भी था, इसके ऊपर लाग्या कलंक। इब नू बताओ, इसने अपनी छोरी कौन देगा? फिर सच्चाई का तो हमने बेरा बेटा, अक म्हारा छोरा गलत कोन्या। अर बात रही तेरी जुबान की, वा कित गई? तो काका, उस बात के ऊपर मैं खरा था बिल्कुल, और आज भी कहूँ या बात मैं, पर देख, वा सिचुएशन पहली थी, अर या अलग सै। तो इसका मतलब छोरे का रिश्ता ना हो है? देखो चाचा, गर्म होने की जरूरत कोनी, मैं आज भी अपनी जबान पे हूँ। शोकी का ब्याह मैं करवा के रहूंगा। करवाना तो पड़ेगा बेटा, ना तू जाण आच्छी ढाला मन्ने। जब तक आप न्यू कहो थे, मेरे हाथ में इतनी छोरी हैं, इतने रिश्ते हैं, इब कित गए फिर? भाई, किसी का कलंक लाग जाए है ना, तो ब्याहना छोड़, घर में रहना मुश्किल हो जाया करे। फिर कलंक लाग जाता है, आदमी आदमी ना रहता, जनावर बन जा है। 20-20 मर्डर करे होड़ आड़े हांडण लाग रहे हैं और कोई कुछ ना कहता उनने। जेळां में भी तो आदमी जाते होंगे। कोई बात ना काका, करूँगा कोशिश। राम राम। ले, राम राम। इसकी तो जरा ही लागी। जुबान तोड़ेगा तो मन्नै देही भी तोड़नी आवै आच्छी ढाळा। तेरा ब्याह जरूर होगा बेटा। कहण कहण के हो बाबू, ना यो इतना बोल जाता। जब तक तो फूं फां करे था, एक बार रिश्ता करवा दो, पाछै मन्नै जाणी है, मैं कर दूंगा सब कुछ, मैं न्यू कर दूंगा। कुछ ना होणा जाणा इस पे, फद्दू बणावै यो। तेरे समझ में ना आवे। काम बहुत बढ़िया हो रहा है ना म्हारे गैल। छोड़ दो इसने, मैं आपे कर लूंगी, न्यू ही लाग रहे हो। तू के के करेगी? तन्नै सारी हाण ठेका ले लिया के बिजी रहण का? और के, घर का काम तो करना ही पड़ेगा। तन्नै मैं दुखी देख कोनी सकता भागवान, ना तो सारा काम तेरे पर लठ मार मार के करवांदा मैं। अच्छा। क्या हो गया? कितनी बार कह रखी है ना करया करो ये काम, फिर भी मानते कोनी आप। रुक जाओ इबे। अरे यार, यो चक्कू तो थोड़ा लाग्या था, तन्नै भींच कर डाल राख्या है, दर्द हो, छोड़। क्या हो गया रे? देखियो माँ, चक्कू तै हाथ कटवा लिया। इतनी बार मना कर रखी है, मत ना करया करो, मैं आपे कर लूंगी। के बात है, दिमाग ठिकाणा है तेरा? इतनी बार समझा रख्या है भाई, ये साग सब्जी मत काट्या कर। मैं भीतरे नै बैठी थी, मेरे ती पकड़ा दे रे, मैं बैठी बैठी काट देती। मरवा लिया चक्कू, दीदा तो अधर पधर रहवै है। माँ, इतना लाग भी कोनी रहा, लागी मेरे है, रोवै या है। छोड़। अच्छा, एक काम कर बेटा, वो उसमें है ना बीटाडीन धरी है, थोड़ी वा लगा के और पहला वो सेवलॉन लगा लिए, इन्हें धो लिए थोड़ा। आपे ले आओ, फिर खून ज्यादा निकल जाएगा। क्यां की जरूरत कोनी, मैं छोड़, हाँ, बाहर जरूरत कोनी। तू रुक जा। ले आओ, ये तो न्यूए करे। जाऊँ हूँ मैं। इस पर पेशाब कर लूंगा, हो जाएगी ठीक। हम्बे हो जाएगा ठीक, मन्ने बेरा है बहुत दर्द हो रहा है। जब आपको किम्मे हो गया ना तो मैं जिंदा ना रहूंगी। खड़े हो आप। और तू गूंठा छोड़ दे, खड़े हो। ना, खून निकल जाएगा। रोहित, जो तेरी मामा वाली छोरी का बटेऊ था, वो एक्सीडेंट होया था, उन बात नै कई दिन हो लिया? महीना ही होया है। अर वा गुड़िया कड़ै है? बावळा हो रहा है, घर नै होगी गुड़िया, और कित जा थी? मैं न्यू सोचा था किते रिश्ता रास्ता कर दिया। ना, म्हारे तो खुद के समझ में कोनी आंदी, के करां, के नहीं करां। सदमा तै बाहरणै ना लिकड़ी छोरी इब्बे। तो फिर आगे के विचार है? विचार तो के हो था, डॉक्टर की दवाई चाल रही है, बेरा कोनी कद ठीक होगी। ले हर एक बात गाण लाग जा है, वो आवेगा, वो आवेगा। मैं न्यू कहूँ था, मेरी बात मानो तो उसका किते रिश्ता करवा दियो तो। इब्बे पहली? इब्बे पहले। यार, एक उसने ठीक तो हो जाण दे। अरे मेरी बात सुन, ठीक हो जाएगी, धीरे धीरे टाइम लागे हर चीज में। तो वो इब रिश्ता जिकर करांगे, महीना का 2 महीना होता, टाइम थोड़ी लागे। बढ़िया परिवार सै, एक नंबर का छोरा सै, अर थम न्यू कहोगे, जिंदगी भर याद करोगे। देख, मैं पहली हाँ कोनी भर सकता, या वो मामा तै बात करनी पड़ेगी मन्ने। चलो, कर लिए बातचीत, मैं तेरे कन्नै सारी डिटेल भेज दूंगा। फिर तन्ने देख रखा कोई छोरा? हाँ, मेरी निगाह में सै ताऊ, कति करते ही उठ बैठ सै मेरी। चल ठीक सै, फिर तेरा जी करे उस तरह कर लिए, बाकी मैं कोई बूझ के बता दूंगा तन्ने। कदे भी नाट जा अर मैं हाँ भर लूँ खामखा। अच्छा, नू तो बता, कित करवावै है? कोई छोरा का नाम, पता, के करे है, के नहीं करे है? भाई, छोरा पढ़ाई करण लाग रहा है, our new है, कोई दिन नौकरी लाग जागा। शौकी नाम सै भाई, उसके बाप का नाम अजी कुंडू है अर निहालगढ़ गाम सै। निहालगढ़, शौकी, यो वो ही तो नहीं है जो सानू वाली गैंग के मर्डर केस में जेल में गया था? तन्ने क्यूकर बेरा? यार, अखबार में आ री, सबने बेरा है। कै दिन टीवी में खबर चाली थी ना। तो हमने ना कहना उसके रिश्ता। भाई, घणा बढ़िया परिवार सै, मान तो मेरी बात ने। बावळा हो रहा के, वो तीसरे दिन जेल में पावैगा। अरे झूठा नाम आ रहा था उसका, अर जमानत भी हो ली, अर केस में तै नाम भी कट लिया उसका तो। भाई राज, बुरा मान चाहे भला मान, म्हारी छोरी ने घर ना राख लेंगे इस तै अच्छा। राज, तो तू न्यू कह उनका झूठा नाम आ रहा है, लेकिन जिन गैल रोळा हो रहा है उन गैल तो दुश्मनी बंध रही है। काल नै वे गोली मार देंगे तो म्हारी तो छोरी फिर विधवा हो जाएगी। चलो भाई, कोई बात नहीं। बेशक रहने दिए भाई। अरे आओ, किसका फोन आ गया? चौधरण का। हेलो। राम राम चौधरण। राम राम चौधरण, राम राम। और ठीक हो? हाँ, हम तो ठीक हाँ, तम ठीक हो? हाँ, बस ठीक ठाक है, थम थारी सुना दो। मैं न्यू कहूँ थी, वो सोकी आला काम कहा था, दिया ध्यान किमे उस पे के? आप चिंता क्यों करो हो? सोकी आप तै पहला मेरा बेटा है और उसकी टेंशन मन्ने भी है। चिंता तो होएगी चौधरण, इब मेरे पे काम ना बनता। ले, तू तो धाई मस्ताई है चौधरण, अच्छी हट्टी कट्टी पड़ी है। बता, बहू के साथ में चालदी हाणी न्यू लागेगी कि तू ए बहू सै। कित चौधरण, इब तो दिखण दिखण के रह रहे हैं। अर फेर आप आली ला ल्यो, मैं तो जवान सूं, पर छोरे की तो उम्र लिकड़न लाग रही है ना। चिंता ना करे, मन्ने दो चारां ती कह राखी है, आज जब भी कोई बढ़िया सा रिश्ता होगा, मैं जब्बे ना हाँ कर दूंगी। देख लो, हमने तो आपके ही भरोसे छोड़ राखी है, आप कद जवाब द्यो इब। चिंता ना करे, वो एक ती कह राखी है, वो न्यू कह था 2-3 दिन में बता दूंगा, तो देख ले 2-3 दिन और बाट। चलो देख लेंगे। और घर परिवार सारे राजी होगा? हाँ, जमा राजी मौज में। और के कमा रही थी? बस वो चाट रांधण लाग रही थी चौधरण, और थोड़ा सा और काम करना है, फिर वो छानी सपानी का टाइम हुआ है। ठीक है। ठीक है तो राम। हाँ, राम राम। नून गेरना भूल जाएंगी फिर मैं बात बातां में। यार, क्यों धक्का करण लाग रहे हो? सच में मेरा मन कोनी, आधी रोटी खा तो ली मन्ने। के होगा आधी रोटी ते? सारा दिन काम भी करना ने, ले खा ले चुपचाप। तो खा ले। बिना करड़ा बोली खा लिया कर आराम ते, प्यार प्यार ते। मीठी है ना? खा ले। खा ले, खा ले। मैं बाद में आपे खा लूंगी। बाद किसका होता? इब्बे खा, पाछे तो मन्ने इसी तसल्ली खाण की। ना, मैं कोनी खाऊं, खा। अच्छा, ठीक सै। ये चौधरण ने तो जमा खून पी लिया। सवेरे फोन करया था, अर फिर कर दिया। जब मन्ने नू कह दिया था, अगर रिश्ता कोई होगा, मैं अपना आप बता दूंगी। इसा भला छोरा हुंदा तो सारे ना काम ठीक हो जाए। बहना ठांदी, छोड़। तमन्ना। हाँ माँ। ए तमन्ना, के कड़े लुक रही, के करण लाग रही है तू? किमे ना, ये कपड़े ही धरूँ थी। अच्छा, मेरी बात सुन। हाँ। मैं न्यू कहूँ थी, ए वो रिश्ता देख्या था तेरा भाई खातर, और बण्या बणाया काम बिगड़ गया। क्यों? क्यों के थी, वो छोरी आले गाम में गए होंगे और किसे ने बता दी अक जेल जाल में जाके आया है, नाट गए। फिर माँ, ये चीज के लकोण की है, एक ना एक दिन तो बेरा लागना ही था। वो तो बात ठीक सै, पर इब या बात है, तेरी माँ ने क्यूकर समझाऊं मैं? उसका तो दिल टूट जाएगा, और मेरी हिम्मत कोनी कि मैं उसने किमे कहूँ। जा तो तू ए बता दिए। थम ही बता दियो माँ, मैं बताऊंगी तो के बेरा के सोचेगी, 70 सवाल जवाब करेगी, और आप बताओगे ना तो समझ जाएगी। ना समझे, ए तन्ने तेरी माँ का घणा बेरा सै, वा ना समझे, वा नू सोचेगी, अक के बेरा, इस में किमे खोट होगा, शायद ना हो करती हो, तन्ने तो बेरा है, मारी मारी हांडूं थी उसके रिश्ते खातर है। तो इसमें आपकी तो कोई गलती ही कोन्या, आप क्यों अफसोस करण लाग रहे हो? अफसोस तो होवे सै। कोई बात ना, मैं कर लूंगी बात। ठीक सै, हैं? कर लिए बात। तो पापा जी, किमे चाह पाणी, किमे तो ल्यो, आप नू तो आंधी बंदूक सी ताण राखी म्हारे पे। बेटा, पी राखी है मन्ने थारी चाह पाणी। जो भी बात सै सारे बीच में हो जाए ना, तो बढ़िया है। तो कोई बात भी बताओ, के आ रहा मन में? जब मेरी छोरी के रिश्ते की बात चाल ली, इसने मेरे तै नू कही थी, अक तम अपनी छोरी दे दो और थारे छोरे ने मैं ब्याह दूंगा, बदले का ब्याह। पर इब यो पां पाछे ने खींचण लाग रहा है, या के बात हुई? एक मिनट, म्हारे आगे इसी कोई बात कोनी आई अक छोरी का बदला इसने नू कही हो, अक भाई मैं ब्याह दूंगा। थारी भी तो किमे आम बा हुई होगी, जब तईं ना आगे बात बढ़ाई थी। तो काका, या बात मैं आज भी कहूँ हूँ, अर मैं अपने पैरां पे सूं। पर नू देखो, थारे छोरे ने कांड के कर राख्या है, माणस मार राख्या है। जब ना सोची कि थामनै बहू भी चाहोगी। नहीं, मैं दुनिया के रिश्ते करवाऊं सूं, इस आली में के आट थी बता? अच्छा, इसका मतलब तू साफ साफ नाटै है अक छोरे का ब्याह ना करवाऊं? मैं पहला ना नाटै था, ईब नाटूं हूं, बता। थारी दाल में की करवा दूंगा मैं, कुंडू कह दे मन्ने। पापा जी, क्यों गुस्सा करो हो? सारे देखदे होंगे, नीचे बैठ के आराम तै बात कर लो। फिर समाधान तो ना लिकड़न लाग रहा मेरी बात का। समाधान के लिकड़ेगा? न्यू बताओ, जब रिश्ता कोई आए ना भरदा, कौन अपनी बेटी ने कुआं में धकावैगा? अर म्हारा आगे इसा किमे जिक्रा भी कोन्या था। अब हम रिश्ता देखां थे, इसने बताई थी छोरी संस्कारी है, पढ़ी लिखी है, हमने हाँ कर दी ना। मेरा बेटा ने के कोई रिश्ता कोन्या था? फिर इसमें मेरी के गलती है, नू बता दो। मन्ने तो अपनी छोरी का ब्याह करया है, अर इसे लोभ में करया था। तो म्हारे घर आके क्यों जुलूस काढण लाग रहे हो? लोग तमाशा देखेंगे। थमने तो म्हारा जीना हराम कर राख्या है। जिस दिन तो यो रिश्ता जुड़या था, वो दिन है अर आज का दिन है। एक दिन भी सुख का लिकड़या हो तो तीसरे दिन लेवैं हैं अर पंचायत करके बैठ ज्या, तीसरे दिन पंचायत करके बैठ ज्या। बेटी एक तन्ने ही जाम राखी है के? देश में बेटी कोनी, अर किसे घरां बहू कोनी? मैं तो इन्ने समझदार माणस मानूं था, पर इस माणस ने मेरे गैल इसी कर राखी है, एक आंख ना सुहाता मन्ने यो। कोई बात कोन्या, इब तमने आगे देखूंगा। तमने पाड़ बळती देख राखी है, पैरां बळती ना देख राखी। हाँ, देख लिए, के देखेगा? ए, पड़ी रह। बता। सिर में दर्द कर राख्या, के बतावै? जिस दिन तै रिश्ता जोड़या था ना, उस दिन तै दाऊ कोन्या देख्या जा था। देश पाणी का भर रहा था के? नू बताओ जी, दुनिया के रिश्ते करवाऊं सूं मैं, हैं? जै यो राजी खुशी रिश्ता हो जावे तो के आंट थी, यो बीच में मर्डर आला काम आ गया। तो जी, थामने भी यो बदला का ब्याह, अदला सदला, अट्टा कट्टी, के सांग है यो? तो बेटा, इसका के कसूर है? नू बता दे, छोरा ही खड्डे खोदेगा तो उसमें यो के कर लेगा और के तू कर लेगा? ठीक सै। कोई बात ना जी, किमे चाय घूंट बणा ल्यो। देखे, चाय की घूंट तो ठीक सै, ये वो कह के गा है ना, अक थामने देख के छोड़ूंगा, फेर बेरा पाट जा। मेरा छोरा कान लखा गया ना, इसकी आंखें ना काढ के गोटी खेल लूंगी मैं। समझा दिया, मेरे डेली नहीं चढ़े दोबारा। ताता छो है, नू ही बोल दिया करै माणस। फेर के था, मन्ने सारी बात खोल दी, अक मेरी राज की या खोल हो रही थी, पर अगला कती साफ नाट गया उनके स्यामी। फिर आप घबराओ क्यों हो? या तो अपने हाथ की बात है। अरे घबराण की तो बात सै, वा चौधरण भी कुछ ना बोली, वा भी उल्टी मेरे सर पे चढ़ गई। ना बोलण दे, चौधरण ने तो मैं देखण लाग रही हूँ, कितने फोन कर लिए मन्ने, मेरे फोन ने ठाणे छोड़ रही है। पर एक बात सोचो, इब बात म्हारे हाथ में है। कुछ कोन्या म्हारे हाथ में, वो तो कती साफ साफ नाटण लाग रहा है, नू बोल्या मैं ना करूँ रिश्ता, थारे ऊपर दाग लाग गया। तो उसके नाटे तै के हो है, हमने भी तो छोरी दे राखी है। आप छोरी धोरै फोन मिलाओ और बुला लो उसने। बात बन जाएगी? बनेगी क्यों ना, शुरू में या खोल होई थी, अक हम उनने छोरी देंगे और वे म्हारे छोरे ने ब्याहवावेंगे। इब उस राज की गुद्दी पकड़ो। गुद्दी पकड़ने में कोई कसर छोड़ी सै? इतनी भूंडी भूंडी सुणा के आया सूं, पर अगला तै कती बेशरम हो रहा है, कोई बात मान्या ही कोन्या। हाँ तो बेशरम गेल बेशरम होना पड़ेगा। वो कह्या करे ना, करदे गेल करे और पाप पुन्न तै के डरे। छोड़ दे ना, मन्ने क्यों माथा मारना सै? जो तन्ने काम बताया था ना, मैं वो ही कर ल्यूं सूं। छोरी नै आड़ै बुला ल्यां। हाँ तो फिर मिलाओ फोन, वार क्यां नै करो? जा भीतर धरया होगा, सौकी तै कह दूं, वो लिया होगा। तो रिश्तेदार, एक तो बार बार बैग ने क्यों ठाण लाग रहा है? तो ठीक ठाण लाग रहा हूँ मैं। यो कोई समाधान ना बात का? तो और के समाधान है, तम बता दो। अच्छा, एक का बसाण खातर दूसरे का उजाड़न लाग रहे, इसका मतलब हमें। तो उजाड़न की के बात होगी? बाबू आया था ने, के के उल्टे सुल्टे बोले उस ती। अरे हमने के कह दी? जिस तरह बात हुई थी वो कहो था कि म्हारे घर में की बात कर तो इसमें म्हारी गलती थोड़ी ना है। तो यो सारा बीज बिघन का बोया और उससे का तो है राज का। हाँ तो उससे बात कर ना भाई। वो भी आप मान जाएगा। तो म्हारी गेले क्यों दुश्मनी करे है? दुश्मनी के करनी है? दुश्मनी है, तू मन्ने लेके जाना। सारी तो घणी मत बोल है, चुपचाप अपने घर कानी हो ले। एक तर लाख मैं कोनी जाऊं भाई। यो तो चलना पड़ेगा तमन्ना, तू घरां चलेगी ना, यो सारा सौदा आप पे ठीक हो जाएगा। फिर ये भी कोडे कोडे आओगे घरां। भाई, इनने मैं किसे भी हाल में इकल्ला कोनी छोड़ सकती। और फिर इनकी तो कोई गलती भी कोन्या, इनने क्यों सजा मिले? अच्छा, तो गलती म्हारी है। रिश्तेदार, गलती किसे की कोनी, पर इसने आड़े तै ले जाना भी समाधान कोनी। या बात थारे दिमाग में क्यों कोनी बड़ती? बात आपकी सारी मानूं मैं, पर के एक भाई अपनी बाहण ने ले जा भी ना सकता? ले जा सके है, पर राजी खुशी। हाँ, राजी खुशी तू 100 बर लेके जा, मैं उफ भी ना करूँ, नू भी ना पूछूं, अक कै दिन में छोड़ के जाओगे। अलबत्त तो मैं खुद छोड़ आऊं, लेकिन इन परिस्थितियां में मन्ने तो चालण की कही थी। अरे छोरी, आज तू इतनी बड्डी होगी, तेरा बाप और तेरा भाई मरण लाग रहे हैं, तन्ने म्हारी कोई फिक्र नहीं। ये सब कुछ हो गई तेरे खातर। तमन्ना, मैं तो न्यू कहूँ, बेबे, तू घरां तो चाल, के बेरा तेरे चाले तै सब कुछ ठीक के हो जा। के करूँ स्याणा, मैं तो बीच में फंस गई, किम्मे समझ में ना आ रही। तमन्ना, किम्मे बात कोनी, जै तेरा जाण तै सही हो है तो तू जा, मैं रह लूंगा। अर रिश्तेदार, कर लो थाम भी थारे मन की। ब्याह कोई इतना बड़ा मुकदमा भी ना है जितना थामने बना दिया। आपने लागे या चीज, क्योंकि टेम पर सब कुछ हो गया ना। जिसका ना होंदा उसने बेरा है कि उनका गेला के बीते है। अर इब आड़ै बातां में टेम खराब करने का कोई फायदा कोनी। ठीक। चाल इब। बावरे नैना भरे रहे रात भर, ओ बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर, सोए जागे, जागे सोए, जाने किस बात पर। मन खुश भी है, बेचैन भी, उलझन कैसी दिन रैन की। भूख लाग रही है, किम्मे खा लो। तमन्ना, ले रोटी खा ले। माँ, मेरा मन कोनी। मन ना है? चल, तेरा जी करे जब खा लिए, मैं तो ले आई थी घाल के, ना ही जी करता तो टाल कर बे। तुम सा कोई मिल जाता तो ढूंढ लिए होते, क्यों प्यार तुम्हें करते, क्यों तेरे लिए रोते, क्यों तेरे लिए रोते। मुख मोड़ के क्यों बैठे, क्या मान खुदाई का, मुझे कुछ तो बता प्यारे, कारण रुसवाई का। हेलो, मन्नै भूख लाग रही थी, आपके बिना कोई खुआणिया कोनी मन्नै। पिया बिन रहा न जाए, तारे गिन गिन जागूं, हाँ, रतियां कैसे बिताऊं है, पिया बिन रहा न जाए है, पिया बिन रहा न जाए। काका, मैं तो बस थारे तै न्यू कहण आया हूँ, थम करण के लाग रहे हो? तमन्ना नै उरे बैठी नै 2 महीने हो लिया। या ही बात मैं सोचण लाग रहा हूँ बेटा, हमने भी समाज में रहना है अर गाम आले भी बात ठाण लाग गए, छोरी नै कत्ती घर नै बिठाए रहवांगे। कर दिए फोन, उन धोरै ले जाएगा, घालणी तो पड़ेगी। ठीक सै, तो फिर न्यू बताओ, कद घालणी है? कदे कोनी घालां। न्यू क्यूकर घाल देंगे, जब इसे नै जुबान दी थी अक छोरी नै ब्याह दो अर मैं शौकी का ब्याह अपने आप करवा दूंगा। इब जुबान तै क्यों टलै है तू? काका, काकी नै भीतर घाल दे, बणी बणाई बात नै बिगाड़ै मतना। मैं ना जाऊं भीतर, मेरे छोरे की जिंदगी का सवाल है। के बात है, किमे पीसे पैसे ले रहा है के उन पै, जो उनकी इतनी ओड़ कटावै है? हम ना घालां छोरी नै। तो जा भीतर। अरे जा भीतर। वो तो मैं बात करण लाग रहा सूं ना। बताओ काका, के करणा है? एक काम कर, खड़ा हो अर अपणे घर कान्ही हो ले। अपणी छोरी नै मैं अपणे घर नै राख कर दो रोटी खुआ सकूं हूँ, पर उड़ै ना भेजूं। काका, यो के कह रहे हो? थोड़ी देर पहले किसी बात कर रहे थे, अरे एकदम। तू भी तो पलट्या था, मैं पलट गया तो के बड्डी बात होगी? सौ बातां की एक बात है, छोरी नै उड़ै भेजूं कोन्या मैं। अर आगे तै जो उनकी मेर लेके मेरे घर नै आओ ना, तो मेरे घर नै बड़ण की जरूरत ना है। खड़ा होकर अपना राह नाप ले। काका, गलत कर रहे हो थम, मानो मेरी बात नै। धक्के मारूं अक न्यूए चल्या जागा? आया काका आला, अपनी बात पर रह्या सै तू। बेशरम, गंदे आदमी देखे इस तले तले। सोची के थी, होया के, मन्नै नहीं बेरा था इतनी सी बात खातर या बात इतनी बिगड़ जाएगी। देखो जी, मेरी जितनी समझ सै ना, राम। राम राम। मेरी जितनी समझ सै ना, तो वे तो मन्नै ना भेजै। नू कहैं, एक तै लाख, हम छोरी नै उरै बैठा खुआ ल्यांगे, पर उसनै ना भेजां। उनकी शर्म भाज रही है। छोरी घरां बैठी अच्छी लागेगी के? छोरा में किमे बैल हो, मारता कूटता हो, और किमे भाई इसा काम करता हो जो उसकी छोरी नै पसंद ना हो, तो उसनै घरां बिठाते अच्छी लागे। अरे वो बिगड़ेल छोरा की खातर है। अरे क्यूं उन बालकां की जिंदगी खराब करण लाग रह्या है? शर्म कोनी आती के? अक्कल कोनी उसमें? सारा काम बिल्कुल सही चाल रह्या था जी, उसी लुगाई नै आके सारा नाश करवा दिया। इब लुगाई नै के करवा दिया? किसी बात करो जी, आपनै के बेरा कोनी, लुगाई नै तो महाभारत करवा दिया था, या तो छोटी मोटी लड़ाई है घरां की। देख राज, मन्नै कोनी बेरा, मेरा छोरा उसके बिना ना रह सकदा, तमन्ना बिना, तन्नै बेरा है। जब तै गई है, कदे कदे टूक खावै है, वो भी ठाडे म्ह दाब, कसम कसम दे के खुआऊं हूँ उसनै। वो न्यूए हांडी जा है, उसनै सोधी है ए कोनी खुद की। या चीज का तो मन्नै बेरा जी, तमन्ना की तरफ तै अर फर्राटा की तरफ तै कोई दिक्कत कोनी। एक तो थारे ऊपर आस है, किमे कर सको तो देख लो। देखो जी, मेरे तै जितनी कोशिश होती ना, मैं कर दी। हेलो। हेलो। ठीक हो आप? हाँ, मैं ठीक हूँ। क्यों? तू बता। मैं ठीक कोन्या। आपनै बेरा है ना, आपके बिना रहना कितना औखा है। किमे बात कोनी, जो भी है, तू अपना आप नै संभाल। संभाल। हेलो। संभाल। क्या हो गया आपका? न्यू अटक अटक क्यों बोलो हो? हेलो, सुणै है के? हेलो, एक बार बोलो तो सही। क्या हो गया? हेलो। हेलो, माँ। हाँ बेटा। एक बार थारा बेटा नै देखो ना, बात करती करती एकदम तै चुप हो गए। क्या हो गया उनके? क्या हो गया? इब तो ठीक ठाक था। देखूं मैं। बेरा ना, एक बार देखो ना जल्दी जाके। फर्राटा, फर्राटा, फर्राटा! बेटा, एक बार बोलिए। फर्राटा, ये के करया रे तन्नै? फर्राटा, के करया बेटा तन्नै यो? माँ, क्या हो गया? मैं तो फर्राटा, एक बार बोल बेटा। माँ। उनको पहुंची खबर जब मेरी मौत की, बाद मरने के किस्मत संवर जाएगी। ओ, उनको पहुंची खबर जब तमन्ना, मेरी मौत तमन्ना। की, बाद मरने के किस्मत संवर जाएगी। उनके कांधों पे होगा जनाजा मेरा, उनके कांधों पे होगा जनाजा मेरा, बाद मरने के किस्मत संवर जाएगी, संवर जाएगी। हो उनको पहुंची।